काँ की हो रही तैयारी? मायके जा रही मैं। मायके का गुला खरीदे है? तुम्हें पता नहीं मेरे भैया को ब्याह आ गओ। मोए तो नइयाँ पतो। तुम्हें नइयाँ पतो, तुम कल हती नहीं तुम। हैं? हाँ, मैं गली तुम चल रहे हो, चलो ना, तो मैं अकेली जा रही। तुम्हें बैलगाड़ी तो देखे आन दे। तुमने बैल बेच तो दए। कबे? चैत और बैसाख में सैया भए बदफेल, चैत और बैसाख में सैया भए बदफेल, लागत जेठ आषाढ़ में सो दोई बेच दए बैल, बोलो तारा रा रा पो। अरे वो तो बादर से है। अब बना लो तो तुम बन जाओ बैल। अरे तू चलने हो तो जैसी कह दे ना, मोए टोड़ा ना क्यों? मैं तो अकेली जा रही। देख रुक जा, मोए उन्ना पेर लन दे। ओहे, उन्ना किते है तुमनो? अरे नी करे, वो नी कर, पेर ले, जा तो भाई चले। चले जाओ तो। हाँ, पेर ले। यहीं रुकिए, अगर यहाँ चित्ते ही मोए टोड़ा दियो एक राफ्टो। और रुकी तो। ए, जो क्या सो हो रहा? जो कितनो अच्छो नारो है तुम्हारो। बापूजी को नारो है, जो नहीं करे भी चिकनो आ रहा हूँ सो। मोए तो भी नहीं है कपड़ा। उसी बात कर दी, जो कमी है वो, जो भी तो बापूजी को है। एक बार गई थी बाजार सो ले आई थी कपड़ा, तब ससुर ने मुझसे कर ला झगड़ा। एक बार गई थी बाजार सो ले आई थी साड़ी, तब ससुर ने ऐसी मारी, जहाँ दई जहाँ हो गई कारी। अरे कारी। और? मेरी तो गोरी आ जाती हो। वे तो बहुत बेकार मार दई। हाँ, चल तो जल्दी। और चलो। का रो, कहाँ भाग रहे? बाबू, जा से पूछ लो, कहाँ जा रहे हैं? ए बापूजी, छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चली। मटक ले, मटक ले, एक ठोड़ो देऊं सो होई गिरे जा की ये। मटक आ रही। भैया, आ गओ, मैं चली अब। का रे, खाबे को बना है रोटी? बाबूजी, तुम्हारी तो कह रहे थे कि छोड़ के ना जा, जी भाई। तू ते जा रहा हो? और का मैं जा रहा हूँ? पड़ गया को डारे चर्बी? तुम डारियो। मैं का हाड़न में से डारूं? हाथन से डारो, हाड़न में से का हूँ? चले जाओ तुम, चले। आ जाइए कल। हाँ, आ छोड़ के। छोड़ के आ जाओ, मैं तो अभी आ ला रहा हूँ रात के। आओ, आ जाइए, नहीं चप्पल आओ, मुंडा दूं भरपूर। आओ। चल। अरे यार, तूने एक बगल में को बात करत चले हैं। हाँ, चल तो रही संग, नहीं तो चल रही तुम्हारे। ए, मैं जा कह रहा हूँ। का कह रहे? कि भज्जा की ब्याह में बनो बनो का हो जी? अब मुँह का पता, मैं का देखी, मैं तुम्हारे संग होती। सर्राटो बनो हुए बस। अपने सर्राटो या 502 को चाहने बस तोर। कोई नहीं पीजो तुम। काय? वो नहीं पीजो। क्या कह रहा? का कह रहे? कि बहुत दूर होगा नंगन नंगन, नहीं तो गोड़े दुखन लगे। तो मैं का दुख नहीं रहे। हुना जाके या 502 को या सन्नाटो चाने। मैं, अरे वो नहीं पीजो तुम, पर पीजो। अगर समधी साहब ने ज्यादा मुँह चलाओ, तो मुँह टोड़ा। एक बार रोक लीजिए ना, मूछ पटा दो, हाथ पे रख दो बीच की। अरे बे कछु नहीं के, मैं तो हूँ। चलो तुम तो। मेरे तो गोड़े दुखन लगे, यहाँ कितने दूर है ये तो। अरे इतना कर रहेगा, यहाँ चलो। अरे बैठ लिया ने, बाद में भग जे। अब बैठ। अरे पटक रहे तुम बाबा, मेरे बाल सूटकेस को। हाँ। हाँ, हमें कीमती सामान रखो वहाँ में। हाँ, त्यो रखो जी ये बार। कुछ बातें कर दी। कानन के रखे मैं पूरे। रखे रहा सु कानन की। मैं तो हार गओ, जाने कितनी दूर है त्यो मायको। काय तुम्हें पता नहीं है? हाँ, काय पता नहीं है? जब से ब्याह भओ तो, जब से मैं गओ नहीं है, जब ब्याह भओ तो, जब गओ तो, और जब वो अब गेल भूल जाऊँ तो ते बताए। हाँ, मुझे ध्यान है गेल को, चलो तुम चलिए अब। चल, चलिए तू फिर। हाँ, चलो। अरे भज्जा, किते से आ रहे? घर से आ रहे हो, किते से? जा कह रहा हूँ। हैं? मुँह तो जा लग रही, देखो उसे भगमक्खे तो नहीं है। भगमक्खे नहीं है, जा मैं लुगाई में जाको लोग। अच्छा, लोग लुगाई हो? हाँ। और जा बक्सा में का भरे जो तुम फूल सो गओ? पिछवाड़े को, खाने का। अरे भज्जा, कैसे कैसे लोग हैं, हमें नहीं भिड़ने तुमसे। चलो ना नोने मन से। अरे जाइए रहो। अरे जल्दी से मरे यार। अब चलो। अरे मैं भी तुम्हारे संग चला चला थक गई। तो मैं क्या करूँ, थक गई? एक बात कहूँ तो? हाँ, के? अम्मा चाहे दूर सासरो होतो, पर दरुगा बलम नहीं होतो। ए अम्मा, मोए थक गई, अब तो पानी पी लेंगे, अब नहीं रह पा रही मैं बिना पानी की। अरे ऐसे कह रही कि ते थकी हुई बिल्कुल, मैं तो बिल्कुल नहीं थको बिल्कुल, का? हाँ, पानी पी लो, पानी। हाँ, पानी पी लो। चल पी, मैं चलाऊं। ले, आ जाओ तू घर। चलो। बोला। ले, खा ले। जड़ भर ले जैसे अपनी पूरी। नहीं मिल रहा कछु। ते चीज बड़ी मिलन ना तो, इते ब्याह आगा और ना कछु। तो जा रे भाई ना साई बनी, कछु उनकी ना डीजे ना वो। और ते राम प्यारी नहीं कि भाई आया थी, तो तजानी कर देती। अरे, ओ है रे डीजे खटखटा रहा है। गेट खटखटा रहा मैं, किन में इतनी हिम्मत आ गई? खोल दो केवाड़। कोई है? ये तो घर है। कोई है रे बुढ़ऊ? अरे कुंदी मत खड़काओ राजा, सीधा अंदर आओ राजा, फिर मूड बनेगा ताजा ताजा। देखो का कह रहो तू बुढ़ऊ, कह रहो सीधे अंदर आओ राजा, कुंदी मत खड़काओ राजा। तो चलो फिर। चलो। दिया जिसने। तो जाके संगे कहाँ आई है? तो कौन के संगे आती? कौन के संगे आती? यो का के तो फोन पे थी, मूछ पला दे हूँ, गद्दी पे रख दे हूँ। अरे क्या पता मैं चली। ने तरस खा जा यार, बहुत कितने दूर से आए यार हम, तेने एक तरस नहीं खा रहा, उन्हें पानी पिया दे। पानी माई नहीं पिबराओ ते, काय को पानी है? काय? काय? जब मैं तेरे घर आवा तो का के मूछ पटा है, गद्दी पे रख दे हूँ। मैं पला दे हूँ ती मूछ। तो पानी वानी कछु नहीं दे रहा हूँ। नहीं दे रहा हूँ। तो जई बात है, तो नहीं देते हैं। तेरी मोड़ी ऐसी गई रे अबे, मेरे यहाँ लो आवे। अरे, वो तो मजाक कर दे कम कम। पानी ले तो रहो। और ले ली पानी। ले आ रहो। जो ले चलूं? ले जा। यार, कब नो आ रहा? अरे यार, आप तो बहुत कैसी बातें कर रहे हो? अज्जा का सात जनन को प्यास हो तो का? अब ते जो बता, ते भगवे की कह रहा हूँ, तेने पानी तो पिया दो, लेकिन ते भगवे की कह रहा हूँ। अगर मैं जा रहा हूँ, तो बाहर निकाल दे, खो। अरे मैं तो मजाक कर रहा हूँ, मैं क्या तो रहा हूँ मैं? अरे ते बाहर निकाल तो दे। अरे नहीं निकाल रहा हूँ यार, मैं मोड़ी। अरे खो आ जाती हैं। इधर मरिया। नहीं यार, का है होगा इसमें? रुको जाते हैं। इधर आ। हो आ रही। चल आराम से। मैं नहीं जा रही। काय नहीं जा रही? काय नहीं जा रही? बात माता मुझे काय नहीं जा रही? अरे हम नहीं जे संग तुम्हारे, घर पे लात वो डुकरा रे, तुमने फोर के धर दई मेरी मूड़ खपर गया रे। अरे चलो तो संगे तो करियो ना तंगे मिले आराम। अरे अभी कौन धर दो सैया मोए, रे अभी कौन धर दो सैया मोए, छोटी सी कोटरिया रे। तुमने फोर के धर दई मेरी मूड़ खपर गया रे। तो ऐसी बात है, तू नहीं जाने तो चली जा, भाग जा। मैं जा रहा हूँ। है वो नहीं जाने भाई, का हो लगो है? ये भी भगा रहा हूँ, तू भी देख ले हूँ। मैं जा रहा हूँ। हाँ, देख लीजिए। ये ले देख लो भैया, बुढ़ापे में का करें, अब देखो मरघटा दे रहा है कूका। और इसे काम करने पे रबा भाग गई डुकज्जा दतिया छोड़ के। आ गए बेटा, मर गई माछी। अरे यार बाबू, तुम कैसी बात कर? मैं माछी नहीं मारी, बाप की माछी मारे, या समधी साहब की मैं। काय, का होगो? का होगो? की रबड़ तन गई? वो कह रहो, कह रहो ते भाग जाए ना से। ते एकदम जब आज तो फोन से की तो, ते मूछ पड़ा रहे हो बीच की जो आज वो बात। मैंने तूसे का कही थी बेटा, तुम्हारी मर जे है माछी, रुक जाओ हैं, बने रहो, ते बेइज्जती करवाए केवल, ससुरारे करवा दे बेइज्जती। मैंने कहा कि करवा दे बेइज्जती, फालतू की बात कर तू। कुटबे चलत केवल। कुटबे, मैं चल रहा हूँ कुटबे। भाई तो कह रही थी कि मुझे छोड़े आओ, और तुम कह रहे थे कि भाई छोड़ के नहीं जज्जे। छोड़ के नहीं जज्जी, केवल एक ना एक डोल करता ही रहेगो। तो क्या कर दूंगा? ले मुँह खा ले ले। तुम मुँह खा लो। भाई, नहीं पसंद ना रहा, चल। काम कर करो। बस डुकज्जा नहीं है, खाना वाना बना दे, रोटी बना दे और बासन वासन मांज दे।